सभे की ये हाल बाहू। घड़ी के टिक टिक के आवाज आवेला पर नींद ना आवे। लाइट के स्पीड से दिमाग सुता ही के बेरी सोचे लगेला। अब पास्ट प्रेजेंट फ्यूचर तीनों एके बार अटैक मारेला। हमनी असलैकन के अब डर रात में भूत से ना लागे हो, वो सपना से लागेला जौन को वो जवानी में देख ले होके। वही सपना आप पीछो करत होके। नींद उहे लोग के आवेला हो जे थाकल या हारल होला दुनिया से। रोज शाम के आदमी रूटीन बनावेला सुते के। मन थाकल रहेला बाकी आंख जागल रहेला। तकिया लोर से भींग जाला आ देखते देखते बोर हो जाला।